आकाशवाणी जम्मू ऐ, संञा खबरें च तुं'दा सुआगत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। कटड़ा थमां जम्मू आवै करदी इक बस च अज्ज दपैह्री नोमाई थाह्र कश अग्ग लग्गी जाने करी चार श्रद्धालुएं दी मौत ते 24 होर जने जख्मी होई गे न। कश्मीर च द'ऊं बक्ख-बक्ख हमलें च आतंकवादिएं इक पुलसकर्मी ते इक कश्मीरी पंडत सरकारी कर्मचारी दी गोली मारियै हत्या कीती। मारे गेदे कश्मीरी पंडत कर्मचारी दा खीरी संस्कार अज्ज जम्मू च करी दित्ता गेआ ऐ। कश्मीर च लक्षित हत्याएं खलाफ जम्मू कश्मीर च बड्डे पैमाने पर बरोध प्रदर्शन होए। बडगाम च कश्मीरी पंडत सरकारी कर्मचारी दी हत्या दे बरोध च प्रदर्शन करा करदे कश्मीरी पंडतें गी खिंड-बिंड करने आस्तै पुलसै लाठीचार्ज ते अत्थरूं गैस दा इस्तेमाल कीता। जम्मू कश्मीर प्रशासन नै आतंकवादिएं कन्नै सरबंध होने दे दोश च त्रै सरकारी मुलाजमें गी नौकरी शा बर्खास्त करी दित्ता ऐ। राज्य जांच एजेंसी नै हवाला दे मामले च जम्मू कश्मीर च नौएं थाह्रें पर छापे मारे न ते जम्मू कश्मीर प्रशासन लोकें लेई इक पारदर्शी ते जवाबदेह बवस्था यकीनी बनाने गितै केईं सारे व्यापक इलैक्ट्रानिक हीले करा करदा ऐ। खबरें दी तफसील कन्नै प्रोमिला जम्वाल। कटरा थमां जम्मू आवै'रदी इक बस्सै च अज्ज दपैह्री नोमाई थाह्रै कश अग्ग लग्गी गेई ते च'ऊं श्रद्धालुएं दी मौत होई गेई ते 24 होर जने जख्मी होई गे। 24 जख्मियें चा 14 गी सरकारी मैडिकल कालेज अस्पताल जम्मू रैफर करी दित्ता गेआ ऐ, जिसलै के 10 होरनें दा इलाज कटरा आह्ले सामुदायिक सेह्त केंद्रै च चला'रदा ऐ। अग्ग लग्गने दी वजह दा पता लाने लेई फोरेंसिक टीम हादसे आह्ली थाह्रै दा दौरा करा'रदी ऐ। उआं, इस बारै होर ब्यौरे गी बलगेआ जा'रदा ऐ। पुलवामा जिले च अज्ज आतंकवादिएं इक पुलसकर्मी पर ओह्दे घर जाइयै गोली मारियै ओह्दी हत्या करी दित्ती। पुलस प्रवक्ता मुजब, कांस्टेबल रियाज अहमद ठोकर पर अज्ज बडलै गडूरा इलाके च गोली चलाई गेई, जेह्दे मगरा घाल अवस्था च उ'नेंगी श्रीनगर च सेना दे 92 बेस अस्पतालै च लेता गेआ, पर ओह् बची नेईं सके। पिछले 24 घैंटें च आतंकिएं आसेआ कीता गेदा एह् दूआ हमला ऐ। कल बडगाम जिले दे चडूरा इलाके च आतंकवादिएं इक कश्मीरी पंडत सरकारी मुलाजम गी ओह्दे दफ्तरै अंदर जाइयै गोली मारी दित्ती। बडगाम च कल आतंकवादिएं आसेआ राहुल भट्ट दी हत्या कीते जाने दे बरोध च अज्ज श्रीनगर ब्हाई अड्डे आह्ली बक्खी बरोध मार्च कड्ढै करदे कश्मीरी पंडित समुदाय दे सदस्यें गी खिंड-बिंड करने लेई जम्मू कश्मीर पुलस आसेआ लाठीचार्ज ते अत्थरुएं आह्ली गैस दे गोले दागे गे। विरोध प्रदर्शन करा'रदे कश्मीरी पंडित सब्भनें शा पैह्लें बडगाम जिले दे शेखपुरा इलाके च किट्ठे होए ते मगरा उ'नें ब्हाई अड्डे बक्खी बधने दी कोशश कीती, पर पुलसै दे जुआनें उ'नेंगी इ'यां करने थमां रोकी दित्ता। प्रदर्शनकारियें गी गुजारिश कीती गेई जे ओह् रस्ते परा हटी जान, पर ओह् अपनी मंगै पर अड़े दे रेह् ते उ'नें अग्गें बधना जारी रक्खेआ, जेह्दे परैंत पुलस गी लाठीचार्ज करना पेआ ते कन्नै अत्थरूं गैस दे गोले बी चलाने पे। कश्मीरी पंडित समुदाय दे लोक कल्लै थमां गै अपनियें मंगें दे हक्कै च बरोध प्रदर्शन करा'रदे न। उ'नें दोश लाया ऐ जे सरकार उंदी जिंदें दी राक्खी करने च नकाम साबत होई ऐ। कल जिस कश्मीरी पंडित सरकारी मुलाजम दी बडगाम जिले च आतंकवादियें गोली मारियै हत्या करी दित्ती ही, अज्ज बन तलाऽ जम्मू च उंदा खीरी संस्कार कीता गेआ। जम्मू दे अतिरिक्त पुलस महानिदेशक मुकेश सिंह, डिवीजनल कमिशनर रमेश कुमार ते डिप्टी कमिशनर अवनी लवासा बी इस मौके उत्थें मजूद हियां। चडूरा तसील दफ्तरै दे मुलाजम राहुल भट्ट गी कल तसील दफ्तरै च आतंकियें गोली मारी दित्ती। स्थानीय लोकें हत्या पर रोह् रोसा प्रगट करदे होई घाटी च कम्म करा'रदे कश्मीरी हिंदुएं दी सुरक्षा दी मंग कीती। विस्थापित कश्मीरी पंडितें, जिंदे च मते सारें गी प्रधानमंत्री पुनर्वास पैकेज तैह्त सरकारी नौकरी हासल ऐ, कल कश्मीर च थाह्रें-थाह्रें विरोध प्रदर्शन कीता। एह् विरोध प्रदर्शन बडगाम च राहुल भट्ट दी हत्या दे सरबंधै च हे। प्रदर्शनकारियें श्रीनगर जम्मू राष्ट्री जरनैली सिड़कै पर धरना दित्ता। शेखपुरा बडगाम च बी बड्डे पैमाने पर विरोध प्रदर्शन होए। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल चडूरा बडगाम च आतंकवादियें आसेआ नशाना बनाए गेदे कश्मीरी पंडित सरकारी कर्मचारी राहुल भट्ट दे परोआर कन्नै मिलियै उ'नेंगी न्यांऽ दा भरोसा दोआया ऐ। सिन्हा होरें आखेआ जे आतंकवादियें ते उंदे समर्थकें गी इस कायराना हरकत लेई भारी कीमत चुकानी पौग। कश्मीरी पंडित समुदाय पासेआ कीते जा'रदे विरोध प्रदर्शन दे चलदे लेफ्टिनेंट गवर्नर होरें राहुल भट्ट दे परोआर कन्नै मलाटी कीती। इक ट्वीट च श्री सिन्हा होरें आखेआ जे उ'नें राहुल भट्ट हुंदे परोआर कन्नै मलाटी करियै उ'नेंगी न्यांऽ दा भरोसा बी दोआया ऐ। उ'नें इब्बी आखेआ जे सरकार दुक्ख दी इस घड़ी च सोगी परोआर कन्नै खड़ोती दी ऐ। जम्मू कश्मीर सरकार ने अज्ज संविधान दी दफा 311(2)(c) तैह्त कथित तौर पर आतंकवादियें कन्नै तलक रक्खने आह्ले त्र'ऊं होर मुलाजमें गी नौकरी थमां कड्ढी दित्ता ऐ। इंदे च कश्मीर विश्वविद्यालय दे केमिस्ट्री दे प्रोफेसर अल्ताफ हुसैन पंडित, स्कूली शिक्षा विभाग दे शिक्षक मोहम्मद मकबूल हज्जाम ते जम्मू कश्मीर पुलिस दे कांस्टेबल गुलाम रसूल शामल न। रियासती जांच एजेंसी एसआईए नै अज्ज संघ शासित जम्मू कश्मीर दिएं नमें थाह्रें पर हाल च बरामद कीती गेदी हवाला रकम कन्नै सरबंधत छापे मारे। सरकारी सूत्रें मुजब, साबका राज्यमंत्री बाबू सिंह, उंदे सैह्योगी सिद्धांत शर्मा ते अशोक कुमार बाली, साबका खालिस्तान मूवमेंट दे समर्थक ते नेड़मे सैह्योगी गुरदेव सिंह ते हिम्मत सिंह, उंदे बक्ख-बक्ख सरकारी ते रिहायशी अहातें च तपाश चला'रदी ऐ। राज्य जांच एजेंसी दे सीनियर अधिकारी मुजब बांदै होआ ऐ जे साबका राज्यमंत्री बाबू सिंह दे जमात दे कारकुनें कन्नै बी सरबंध हे। मंत्री दा पाकिस्तानी लोकें कन्नै बी मेलजोल हा ते एह्दी बी जांच चला'रदी ऐ। बाबू सिंह गी जंदी 9 अप्रैल गी कठुआ थमां गिरफ्तार कीता गेआ हा। 31 मार्च थमां ओह् उसलै फरार होए हे जिसलै पुलसै जम्मू च हवाला रैकेट दा पर्दाफाश कीता हा। बरामद कीती गेदी हवाला रकम दा इस्तेमाल भन्न त्रोड़ आह्लिएं गतिविधिएं च कीता जाना हा। तोआईं, रियासती तफ्तीशी एजेंसी एसआईए नै स्थानी पुलस दे सैह्योग कन्नै भद्रवाह दे मस्जिद म्हल्ले च जुबैर खतीब दे घरै पर छापा मारेआ। रिपोर्टें मुजब, जुबैर दा पिता हुसैन खतीब पिछले 20 ब'रें शा बी मते चिरै थमां पाकिस्तान च रवा'रदा ऐ। हुसैन खतीब दा सरबंध हिजबुल मुजाहिदीन आतंकी संगठन कन्नै ऐ ते ओह् पाकिस्तान च कुल जमात हुर्रियत कांफ्रेंस दा सरगना बी ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। हून बाकी दिएं खबरें कन्नै विजय बजाज। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदी अगुवाई हेठ जम्मू कश्मीर दा प्रशासन इक पारदर्शी ते जवाबदेह बवस्था यकीनी बनाने आस्तै केईं सारे व्यापक इलैक्ट्रानिक हीले करा'रदा ऐ। ई-आफिस आह्ली प्रणाली राएं दफ्तरी कम्मकाज दे नबेड़े दे मामले च जम्मू कश्मीर सब्भनें केंद्र शासित प्रदेशें च अव्वल थाह्रै पर ऐ। प्रशासन आसेआ एल्लै 180 सेवाएं गी आनलाइन उपलब्ध करोआया गेदा ऐ। सब्भनें मैह्कमें दे प्रमुक्खें गी ई-आफिस पोर्टल कन्नै जोड़ेआ गेदा ऐ ते जम्मू कश्मीर प्रशासनिक सेवा दे ऐह्लकारें दी सालाना कारकर्दगी आह्लियां रिपोर्टां बी स्पैरो पोर्टल पर आनलाइन मुंतकिल कीतियां जाई चुकी दियां न। इस्सै सरबंधै च लेफ्टिनेंट गवर्नर होरें सतर्क नागरिक नांऽ दी मोबाइल एप्लीकेशन ते जम्मू कश्मीर एंटी करप्शन ब्यूरो दे डीवीओ पोर्टल गी शुरू करोआए दा ऐ। एह्दे अलावा बसनीकें दिएं शकैतें दे नबेड़े लेई हर रोज 24 घैंटे कम्म करने आह्ली प्रणाली बी विकसित कीती गेदी ऐ। इस प्रणाली गी केंद्र सरकार दी सार्वजनिक शकैतें दे नबेड़े ते निगरान सरबंधी प्रणाली सीपीग्राम्स कन्नै जोड़ेआ गेदा ऐ। जम्मू कश्मीर दे बसनीक मुलाकात कार्यक्रम तैह्त सिद्दे लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे कन्नै गल्ल करियै बी अपनी ओकड़ी शकैतें दा नबेड़ा करोआई सकदे न, जिनेंगी जेके ग्रीवियंस पोर्टल उप्पर दर्ज कीता गेदा हुंदा ऐ। आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना तैह्त अजें तगर 18 करोड़ थमां बद्ध आयुष्मान कार्ड जारी कीते जाई चुके दे न। इस योजना तैह्त सेह्त सरबंधी सेवां प्रदान कीतियां जंदियां न। सेह्त मंत्री मनसुख मांडविया होरें इक ट्वीट च आखेआ ऐ जे एह् योजना गरीबें आस्तै वरदान साबत होई ऐ। उनें गलाया जे इसदे कन्नै 3 करोड़ 20 लक्ख थमां मते लोकें अस्पताल च भर्थी होइयै इलाज करोआया ऐ ते एह्दे नै 37,398 करोड़ रपें दियां सुविधां हासल कीतियां गेइयां न। प्रधानमंत्री मोदी होरें हर इक परोआरै गी 5 लक्ख रपें तगर दी मुफ्त सेह्त सेवा उपलब्ध करोआने दे मकसद कन्नै 23 सितंबर 2018 गी इस योजना दी शुरुआत कीती ही। सर्वोच्च अदालतै नीट पीजी 2022 मतेहान अगड़ा पाने दी डाक्टरें दी इक याचिका एह् आखदे होई रद्द करी दित्ती ऐ जे मतेहान दे अगड़ा पाने करी डाक्टरें दी उपलब्धता घटी जाग ते जेह्दे नै मरीजें दी दिक्खभाल गंभीर रूपै नै प्रभावत होग। न्यायाधीश न्यायमूर्ति डी वाई चंद्रचूड़ ते न्यायमूर्ति सूर्यकांत हुंदी खंडपीठै आखेआ जे मतेहान अगड़ा पाने कन्नै अनिश्चितता दी स्थिति पैदा होई जाग ते मतेहान आस्तै पंजीकरण करोआई ऐठे दे मते विद्यार्थी प्रभावत होङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इस म्हीने दी 29 तरीक गी आकाशवाणी थमां प्रसारित होने आह्ले मन की बात कार्यक्रम आस्तै लोकें थमां सुझाऽ मंगे न। इक ट्वीट सनेह च प्रधानमंत्री होरें आखेआ जे उनेंगी नमो ऐप ते माई गॉव वैबसाइट पर टिप्पणियें दी तांग रौह्ग। उनें गलाया जे लोक अपने सनेह 1800 117800 उप्पर बी रिकार्ड करोआई सकदे न। एह्दे लेई फोन लाइन 26 मई तगर खुल्ली दियां न। इसदे अलावा लोक फोन नंबर 1922 पर मिस काल बी करी सकदे न, जेह्दे मगरा उनेंगी एसएमएस राएं इक लिंक हासल होग, जेह्दे राएं ओह् सिद्दे प्रधानमंत्री होरें गी अपने सुझाऽ भेजी सकङन। फौज ते आम लोकें बश्कार बेहतर समझ विकसित करने ते ब'रें परानी मकामी भाशाएं ते बोलियें दे संरक्षण लेई भद्रवाह च स्थित भारती फौज दी राश्ट्री राइफल्स नै जम्मू यूनिवर्सिटी दे भद्रवाह कैंपस कन्नै इक सैह्मति पत्रै पर दस्तखत कीते न। इस सैह्मति पत्रै तैह्त चन्हां खित्ते च तैनात भारती फौज दे जवानें गी 4 म्हीनें दा भद्रवाही भाशा दा कोर्स करोआया जाग। 4 राश्ट्री राइफल्स दे कमांडिंग अफसर रजत परमार ते भद्रवाह कैंपस दे रैक्टर प्रोफेसर राहुल गुप्ता होरें इस सैह्मति पत्रै पर दस्तखत कीते। इस मौके भारती फौज ते भद्रवाह कैंपस दे अधिकारी उत्थे मौजूद रेह्। इस मौके पर बोलदे होई कर्नल रजत परमार होरें खित्ते च तैनात जवानें लेई भद्रवाही भाशा दा कोर्स करोआने गितै जम्मू यूनिवर्सिटी दा धन्नवाद कीता। प्रोफेसर राहुल गुप्ता होरें भद्रवाही भाशा गी बढ़ावा देने दी इस पैह्लकदमी लेई भारती फौज दा आभार जताया। श्री माता वैष्णो देवी नारायणा सुपर स्पेशियलिटी अस्पताल नै एफकॉन इंफ्रास्ट्रक्चर लिमिटेड कंपनी कन्नै रलियै कटड़ा, धर्म, उधमपुर, श्रीनगर, बारामूला रेल परियोजना पर कम्म करा'रदे मजूरें गितै इक दिनै दा मुफ्त सेह्त ते मैडिकल कैंप लोआया। कैंप दा आयोजन मुक्ख दफ्तर बारादरी च कीता गेआ। कैंप दौरान ध्याड़ीदारें गी मुफ्त दोआइयां दित्तियां गेइयां ते उंदी सेह्तू दी जांच बी कीती गेई। आखर च खास-खास खबरां इक बारी परतियै। कटरा थमां जम्मू आवा'रदी इक बस्सै च अज्ज दपैह्‌री नुमाई थाह्‌रै कश अग्ग लग्गी जाने करी च'ऊं श्रद्धालुएं दी मौत ते 24 होर जने जख्मी होई गे न। कश्मीर च द'ऊं बक्ख-बक्ख हमलें च आतंकवादियें इक पुलिसकर्मी ते इक कश्मीरी पंडित सरकारी कर्मचारी दी गोली मारियै हत्या कीती। मारे गेदे कश्मीरी पंडित कर्मचारी दा खीरी संस्कार अज्ज जम्मू च करी दित्ता गेआ। कश्मीर च लक्षित हत्याएं खलाफ जम्मू कश्मीर च बड्डे पैमाने पर विरोध प्रदर्शन होए। बडगाम च कश्मीरी पंडित सरकारी कर्मचारी दी हत्या दे विरोधै च प्रदर्शन करै'रदे कश्मीरी पंडितें गी खिंड-बिंड करने लेई पुलसै लाठीचार्ज ते अत्थरूं गैस दा इस्तेमाल कीता। जम्मू कश्मीर प्रशासन नै आतंकवादियें कन्नै सरबंध होने दे दोशै च त्रै सरकारी मुलाजमें गी नौकरी शा बर्खास्त करी दित्ता ऐ। राज्य जांच एजेंसी नै हवाला दे मामले च जम्मू कश्मीर च नमें थाह्‌रें पर छापे मारे न ते जम्मू कश्मीर प्रशासन लोकें लेई इक पारदर्शी ते जवाबदेह व्यवस्था यकीनी बनाने गितै केईं व्यापक इलैक्ट्रानिक हीले करा'रदा ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।